हेलो। खमा बापजी। अरे सा, अरे। भो भागतो भागी ने रंग लागतो। लाग्यो, लागे। थोड़ी आवाज कम करो ना। अरे, क्यों? एक दिन घरवाली अपना घराधणी ने कियो के खोमदो केता वे तो कड़ाइया काट आइयो जको पो उकेलूं। खमा बावसी कड़ाइया रे। अब घराधणी मन में विचार कीधो। अरे। के तो मोजता वेई के धोवता वेई। अरे। अब माजिया है जको बाजार में जन काजू बदोम ने पिस्ता ने दाखों ने होजी लावे पण हीरो। अरे बणाइयो है। अब हीरो बणाइयो तो बे मनक रो। अरे। घराधणी केवा लागो, पो बणाई तो थोड़ू वत्तू बणावतो, मेहमान बीजा आवे तो। वा लुगाई के ना, बारे कूतरो ने ढोळी है, लेकिन कणी पामणो नी। खवाड़ू ओ, खवाड़ू, खमा बावसी। घराधणी के के मारे पो ने ठीक पड़ी है। अरे। अब हीरो बे मनक रो बणाए पो ने रसोई में मेलियो है। अंकित भाई, थोड़ो नो इको कम करो, क्लियर करो एकदम आवाज। अरे। अबे हीरो है जको बापजी वो रसोई में मेलियो। थोड़ोक समय हुया न वटे वे इनको पामणा निकलता था। अरे हीरा री वैना आई है, खमा। अबे हीरा रो प्रेम आयो जी, पामणा कूरे रा रोमा सोमा करे न पोळ में विराजमान हुआ है, खमा। अबे पोळ में विराजमान हुआ तो घराधणी तो बड़ो मन में खुश हुओ के धन घड़ी मोटा भाग, आज मारे घरे पधारिया पामणा। अरे, अरे, अरे। ने लुगाई रे मन में होच पड़ियो के हीरो बणाइयो बे मनक रो, पामणा कटा कतरा दन रा भूखा है। अरे बावसी। वा लुगाई के पामणो ने काढ़ना तो पड़ी, पड़ी। वो घराधणी के आइया तो बेवा तो दे, वा लुगाई के ना, मूं जाऊला टिफिन लेन बारे। अरे! 5 मिनट, 10 मिनट, आधी कलाक, 1 कलाक मारी वाट जोवजो, अगर मूं पी आऊं तो ठीक है। अरे! नी तो थे ही मां जड़ू जड़ू टिफिन लेन पा आवजो, जको पामणा तो बापजी धके जाता ढाबो माथे। खाई ओ, खाई, खमा बावसी। अब लुगाई है जको टिफिन लेन बारे निकली। अरे! पामणे मन में विचार कीधो, के तो बेवण जी घी लेवा जाय रिया है। अरे! घी नी तो दूध तो लेन आवी ओ, आवी। ने कोई हाथे नी आवी तो मोली सा तो लावणी से। अब आ लुगाई गी जको बापजी वा वटे ही री। अब माथे बजिया रात रा 11। खमा। अब पामणो ने वो घराधणी बे जणा बात करे, वो पामणो, घराधणी वण पामणो ने के, देखो पामणो, काली ब्योर कटे वातो में ऊभी वेला। अरे! थे 5 मिनट ऊभा रेजो, जको मूं होजन लेन पासो आवू, आवू, खमा बावसी। पामणो के, ठीक है, आपे भले पधारो पा। अरे। अब वे गया जको बापजी वे ही वटे ही रिया है। अब धीरे धीरे 12 बजवा लागो, 1 बजवा लागो, 2 बजवा लागा, 3 बजवा लागा, 4 बजवा लागा। अरे। पामणा के के आज पेट में सट मौसम भेळी वे री है। अरे, अरे। ऊदरा परे बैंड बाजा न्यारा बजावे है। अब जी 5 बजियो, प्रभात रो समय हुयो, पामणे मन में विचार कीधो के नी वे तो रसोई में हालो। अरे। कोई नी तो वा आटा री गोली पड़ी वे जको वा ईज माथे ऊदी पी मारो, मारो, बीजो तो को करो, भूख लागी है हूदी। अब जी पामणा रसोई में गया जी तो वो हीरो नजर आइयो है, बावजी भाग खलिया। अब हीरो नजर आइयो तो पामणे मन में विचार कीधो, कुण लावी थाली न कुण लावी समस। अरे! पामणा तो पण कड़ाइया में जीमवा बैठा जको बापजी पूरी जीभ साटे पण कड़ाइयो साफ करे पण मेलियो है, सपा सीकड़ो करियो, खमा बावजी। अब कड़ाइयो मेलियो न बापजी सुबह रो 7 बजियो रो समय हुयो न लुगाई ने घराधणी बे जणा आवे रिया है। अरे हीरा वास्ते। जीव घर में आया जी तो पामणा नजर नी आइया। वा लुगाई की, देखो मैं तो की तो के नी की, पामणा गया के नी गया? जे घराधणी के के गया हो। अरे, अरे। ओ ठा कोनी के पामणा तो नैनू बैरू मोमेरू भरेन में लोबा बुओड़ा। अरे, हूता है। अब लुगाई ने घराधणी बे जणा बात करे। अरे। वा लुगाई के मूं कतरी धाटी। अरे। मूं कतरी धाटी, ठेठ पेला वा में नाटी ओ नाटी। अतरो केता मोने के घराधणी के पछे मूं की कमूं। अरे। घराधणी के मूं कतरो डाइयो। डाइयो। मूं कतरो डाइयो, था पूठे रो पूठे आइयो, आइयो, टीपण लेने। अतरू केता मोने पामणा री ओख खली है। पामणा के मूं कतरो दूतो। अरे। मूं कतरो दूतो। हीरू खेन सूला हेके ही हूतो, हमें भले ही कूटो, खमा बावसी। बोलो राजबायो सा मात की।